आवा, इतना देर काहे भइला? ऐसन मुंह काहे कइले बाड़ू? उमंग के साथ रंग ही शायद अंतिम बार है। अब लागत था कि हमनी के मिलन संभव नहीं खे। जब कयामत तक साथ निभावे के जिगर होला, मर्द तबे हाथ पकड़ेला। आ सुना, माई के ममता आ मर्द के क्षमता पर कबो शक ना करे के चाहिए। बात बताओ। चुटकी भर से नूर के